बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़्सल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस्समीउल बसीर। पाक आहे उहा ज़ात जंहिं पंहिंजे ख़ासि बाने खे रात जे कुझु हिस्से में मस्जिद हराम खां मस्जिद अक्सा ताईं सैर करायो, जंहिंजे चौधारी असां बरकतूं रखियूं आहिनि, जीअं असां उनखे पंहिंजूं अज़ीम निशानियूं ॾेखारियूं। बेशक उहो ई ॿुधण वारो ॾिसण वारो आहे। وآتينا موسى الكتاب وجعلناه هدى لبني إسرائيل ألا تتخذوا من دوني وكيلا। ऐं असां मूसा खे किताब अता कयो ऐं उनखे बनी इसराईल जे लाइ हिदायत बणाए छॾियो जो मूंखां सवाइ कंहिंखे बि कारसाज़ न बणायो। ذرية من حملنا مع نوح إنه كان عبدا شكورا। ए उन्हनि माण्हुनि जी औलाद जिन खे असां नूह सां गॾु सवार कयो, बेशक उहो वॾो शुक्रगुज़ार बानो हो। وقضينا إلى بني إسرائيل في الكتاب لتفسدن في الأرض مرتين ولتعلن علوا كبيرا। ऐं असां बनी इसराईल जी तरफ़ किताब में वही मोकिली त ज़रूर तव्हां ज़मीन में 2 भेरा फसाद फैलाईंदो ऐं तव्हां ज़रूर वॾो गुरूर कंदो। فإذا جاء وعد أولاهما بعثنا عليكم عبادا لنا أولي بأس شديد فجاسوا خلال الديار وكان وعدا مفعولا। पोइ जॾहिं उन्हनि 2 भेरनि मां पहिरें भेरे जो वाइदो आयो त असां तव्हां ते पंहिंजा बाना मोकिलिया जेकी सख़्त लड़ाई वारा हुआ, सो उहे शहरनि जे अंदरि तव्हां जी ॻोल्हा में घिड़ी पिया ऐं ही हिकु वाइदो हुयो जंहिंखे पूरो थियणो हो। ثم رددنا لكم الكرة عليهم وأمددناكم بأموال وبنين وجعلناكم أكثر نفيرا। पोइ असां तव्हांजो ग़लबो उन्हनि ते वरायो ऐं मालनि ऐं पुटनि सां तव्हांजी मदद कई ऐं असां तव्हांजो तादाद बि वधाए छॾियो। إن أحسنتم أحسنتم لأنفسكم وإن أسأتم فلها فإذا جاء وعد الآخرة ليسوءوا وجوهكم وليدخلوا المسجد كما دخلوه أول مرة وليتبروا ما علوا تتبيرا। जेकॾहिं तव्हां भलाई कंदो त तव्हां पंहिंजे लाइ भलो कंदो ऐं जेकॾहिं तव्हां बुरो कंदो त तव्हांजे जानियुनि लाइ ई हूंदो। पोइ जॾहिं 2 भेरे जो वाइदो आयो त जीअं उहे तव्हांजो मुंहुं बिगाड़े छॾनि ऐं त जीअं मस्जिद में दाख़िल थी वञनि जीअं पहिरियों भेरो इन में दाख़िल थिया हुआ, ऐं जंहिं बि शइ ते ग़ालिब थियनि उनखे तबाह ऐं बर्बाद करे छॾनि। عسى ربكم أن يرحمكم وإن عدتم عدنا وجعلنا جهنم للكافرين حصيرا। क़रीब आहे जो तव्हांजो रब तव्हां ते रहम फरमाए ऐं जेकॾहिं तव्हां वरी ॿीहर शरारत कंदो त असां ॿीहर सज़ा ॾींदासीं ऐं असां जहन्नम खे काफ़िरनि जे लाइ क़ैद खानो बणायो आहे। إن
هذا القرآن يهدي للتي هي أقوم ويبشر المؤمنين الذين يعملون الصالحات أن لهم أجرا كبيرا. बेशक ही क़ुरान उहा वाट ॾेखारे थो जेका सभ खां सिधी आहे ऐं नेक अमल करण वारनि मोमिननि खे ख़ुशख़बरी ॾींदो आहे त उन्हनि लाइ घणो वॾो सवाब आहे. وأن الذين لا يؤمنون بالآخرة أعتدنا لهم عذابا أليما. ऐं ही त जेकी आख़िरत ते ईमान नथा आणनि असां इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब तयार करे रखियो आहे. ويدعو الإنسان بالشر دعاءه بالخير وكان الإنسان عجولا. ऐं कॾहिं इंसान बुराई जी दुआ कंदो आहे जीअं उहो भलाई जी दुआ कंदो आहे ऐं इंसान वॾो जल्दबाज़ आहे. وجعلنا الليل والنهار آيتين فمحونا آية الليل وجعلنا آية النهار مبصرة لتبتغوا فضلا من ربكم ولتعلموا عدد السنين والحساب وكل شيء فصلناه تفصيلا. ऐं असां राति ऐं ॾींहं खे ॿ निशानियूं ठाहियूं पोइ असां राति जी निशानी मिटायल ऐं ॾींहं जी निशानी ॾेखारींदड़ बणाई त जीअं तव्हां पंहिंजे रब जी भलाई तलाश करियो ऐं जीअं तव्हां सालनि जी ॻणप ऐं हिसाब ॼाणो ऐं असां हर शइ खे ख़ूब जुदा जुदा तफ़सील सां बयान करे छॾियो. وكل إنسان ألزمناه طائره في عنقه ونخرج له يوم القيامة كتابا يلقاه منشورا. ऐं हर इंसान जी क़िस्मत असां उन जी गिचीअ में लटकाए छॾी ऐं असां उन जे वास्ते क़यामत जे ॾींहुं हिकु आमाल नामो कढंदासीं जंहिंखे उहो खुलियल ॾिसंदो. اقرأ كتابك كفى بنفسك اليوم عليك حسيبا. फरमायो वेंदो त पढ़ पंहिंजो आमाल नामो अॼु पंहिंजे हिसाब करण जे वास्ते तूं पाण ई काफ़ी आहीं. من اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فإنما يضل عليها ولا تزر وازرة وزر أخرى وما كنا معذبين حتى نبعث رسولا. जंहिं हिदायत हासिल कई उन पंहिंजे फ़ाइदे लाइ हिदायत हासिल कई ऐं जेको गुमराह थियो उहो पंहिंजे ई बुराई जे वास्ते गुमराह थियो ऐं को बि बार खणंदड़ साह ॿिए जो बार न खणंदो ऐं असां कंहिंखे अज़ाब करण वारा न आहियूं जेसि ताईं जो रसूल न मोकिलियूं. وإذا أردنا أن نهلك قرية أمرنا متر فيها ففسقوا فيها فحق عليها القول فدمرناها تدميرا. ऐं जॾहिं असां कंहिं ॻोठ खे हलाक करणु चाहींदा आहियूं त असां उन जी ख़ुशहाल माण्हुनि खे अहकाम मोकिलींदा आहियूं पोइ उहे इन में नाफ़रमानी कंदा आहिनि पोइ उन ॻोठ ते ॻाल्हि पूरी थी वेंदी आहे त असां उन खे तबाह ऐं बर्बाद करे छॾींदा आहियूं. وكم أهلكنا من القرون من بعد نوح وكفى بربك بذنوب عباده خبيرا بصيرا. ऐं असां नूह खां बाद केतिरियूं ई क़ौमूं हलाक करे छॾियूं ऐं तव्हांजो रब
पंहिंजे बाननि जे गुनाहनि जी घणी ख़बर रखण वारो आहे, ॾिसण वारो आहे। من كان يريد العاجلة عجلنا له فيها ما نشاء لمن نريد ثم جعلنا له جهنم يصلاها مذموما مدحورا जेको जल्दी वारी दुनिया चाहे थो त असां जंहिंखे चाहियूं था उन जे लाइ दुनिया में जेको चाहींदा आहियूं जल्दी ॾेई छॾींदा आहियूं, पोइ असां उन जे लाइ जहन्नम ठाहे रखी आहे जंहिंमें उहो ख्वार मरदूद थी दाख़िल थींदो। ومن أراد الآخرة وسعى لها سعيها وهو مؤمن فأولئك كان سعيهم مشكورا ऐं जेको आख़िरत घुरे थो ऐं उन जे लाइ अहिड़ी कोशिश कंदो आहे जहिड़ी करणु खपे ऐं उहो ईमान वारो बि हुजे त ही उहे माण्हू आहिनि जिन जी कोशिश जी क़दर कई वेंदी। كلا نمد هؤلاء وهؤلاء من عطاء ربك وما كان عطاء ربك محظورا असां तुंहिंजे रब जी अता सां हिन दुनिया जे तलबगारनि ऐं उन्हनि आख़िरत जे तलबगारनि सभिनी जी मदद कंदा आहियूं ऐं तुंहिंजे रब जी अता ते का पाबंदी न आहे। انظر كيف فضلنا بعضهم على بعض وللآخرة أكبر درجات وأكبر تفضيلا ॾिस असां इन्हनि मां हिकिड़नि खे ॿियनि ते कीअं फज़ीलत ॾिनी ऐं बेशक आख़िरत दर्जनि में सभ खां वधी ऐं फज़ीलत में सभ खां मथे आहे। لا تجعل مع الله إلها آخر فتقعد مذموما مخذولا ए ॿुधंदड़ अल्लाह सां ॿियो ख़ुदा न बणाए न त ख्वार ऐं बेमददगार थी वेठो रहंदे। وقضى ربك ألا تعبدوا إلا إياه وبالوالدين إحسانا إما يبلغن عندك الكبر أحدهما أو كلاهما فلا تقل لهما أف ولا تنهرهما وقل لهما قولا كريما ऐं तुंहिंजे रब हुकुम फरमायो त इन खां सवाइ कंहिं ॿिए जी इबादत न करियो ऐं माउ पीउ सां चङो सलूक करियो। जॾहिं तुंहिंजे साम्हूं इन्हनि मां हिकिड़ो या ॿई पोढ़ाइप खे पहुची वञनि त उन्हनि खे उफ़ ताईं न चइजा ऐं इन्हनि खे न झिणकिजा ऐं इन्हनि सां नरम ताज़ीम वारी ॻाल्हि ॻाल्हाइजा। واخفض لهما جناح الذل من الرحمة وقل رب ارحمهما كما ربياني صغيرا ऐं इन्हनि जे वास्ते आजिज़ी जा पर विछाए नरम दिलीअ सां ऐं दुआ कर त ए मुंहिंजा रब तूं इन्हनि ॿिन्ही ते रहम कर जीअं जो इन्हनि ॿिन्ही मूंखे नंढपिण में पालियो। ربكم أعلم بما في نفوسكم إن تكونوا صالحين فإنه كان للأوابين غفورا तव्हांजो रब खूब ॼाणे थो जेको तव्हांजे दिलनि में आहे। जेकॾहिं तव्हां लाइक़ु थियो त बेशक उहो तौबा कंदड़नि खे बख़्शण वारो आहे। وآت ذا القربى حقه والمسكين وابن السبيل ولا تبذر تبذيرا ऐं माइटनि खे उन्हनि जो हक़ ॾियो ऐं मिस्कीन ऐं मुसाफ़िर खे बि ॾियो ऐं अजायो ख़र्च न कयो। إن المبذرين كانوا
إخوان الشياطين وكان الشيطان لربه كفورا बेशक अजायो ख़र्च करण वारा शैतान जा भार आहिनि ऐं शैतान पंहिंजे रब जो वॾो नाशुक्रो आहे وإما تعرضن عنهم ابتغاء رحمة من ربك ترجوها فقل لهم قولا ميسورا ऐं जेकॾहिं तूं पंहिंजे रब जी रहमत जे इंतज़ार में जंहिंजी तोखे उमीद आहे इन्हनि खां मुंहुं फेरी त इन्हनि सां सोली ॻाल्हि कर ولا تجعل يدك مغلولة إلى عنقك ولا تبسطها كل البسط فتقعد ملوما محسورا ऐं पंहिंजो हथ पंहिंजे गिचीअ सां बदल न रख ऐं न ई पूरी तरह सां खोले छॾ जो पोइ मलामत में हसरत में वेठो रहिजी वञी إن ربك يبسط الرزق لمن يشاء ويقدر إنه كان بعباده خبيرا بصيرا बेशक तुंहिंजो रब जंहिंजे वास्ते चाहींदो आहे रिज़्क़ खोले छॾींदो आहे ऐं तंग करे छॾींदो आहे बेशक उहो पंहिंजे बाननि जे खूब ख़बर रखण वारो ॼाणण वारो आहे ولا تقتلوا أولادكم خشية إملاق نحن نرزقهم وإياكم إن قتلهم كان خطأ كبيرا ऐं सुञाईअ जे ख़ौफ़ खां पंहिंजी औलाद खे क़तल न करियो असां इन्हनि खे बि रिज़्क़ ॾींदासीं ऐं तव्हां खे बि बेशक इन्हनि खे क़तल करण वॾो गुनाह आहे ولا تقربوا الزنا إنه كان فاحشة وساء سبيلا ऐं बदकारी जे करीब न वञो बेशक इहा बेहयाई आहे ऐं निहायत ई बुरी वाट आहे ولا تقتلوا النفس التي حرم الله إلا بالحق ومن قتل مظلوما فقد جعلنا لوليه سلطانا فلا يسرف في القتل إنه كان منصورا ऐं जंहिं साह जी अल्लाह इज़त रखी आहे उन खे नाहक क़तल न करियो ऐं जेको नाहक मारियो वञे पोइ बेशक असां उन जे वारिस खे ताक़त ॾिनी आहे त उहो वारिस क़त्ल जो बदिलो वठण में हद खां न वधे बेशक उन जी मदद थियणी आहे ولا تقربوا مال اليتيم إلا بالتي هي أحسن حتى يبلغ أشده وأوفوا بالعهد إن العهد كان مسؤولا ऐं यतीम जे माल जे वेझो न वञो पर इन वाट सां जेका सभ खां चङी आहे एसि ताईं जो उहो पंहिंजी जवानी खे पहुची वञे ऐं वादो पूरो करियो बेशक वादे जे बारे में पुछा थियणी आहे وأوفوا الكيل إذا كلتم وزنوا بالقسطاس المستقيم ذلك خير وأحسن تأويلا ऐं जॾहिं माप करियो त पूरो पूरो तोरे ॾियो ऐं सिधी तराज़ी सां तोरे ॾियो इहो बहितर आहे ऐं नतीजे जे एतबार खां सुठो आहे ولا تقف ما ليس لك به علم إن السمع والبصر والفؤاد كل أولئك كان عنه مسؤولا ऐं इन ॻाल्हि जे पुठियां न पओ जंहिंजी तोखे ॼाण न आहे बेशक कन ऐं अखि ऐं दिलि इन्हनि सभिनी खां पुछा थियणी आहे
ولا تمش في الأرض مرحا إنك لن تخرق الأرض ولن تبلغ الجبال طولا ऐं ज़मीन में आकड़जी न हल बेशक तूं ज़मीन खे हरगिज़ चीरे न सघंदे ऐं हरगिज़ जबलनि जी चोटीअ खे न पहुची सघंदे كل ذلك كان سيئه عند ربك مكروها हिननि समूरनि कमनि मां जेकी बुरा कम आहिनि उहे तुंहिंजे रब जे वेझो नापसंद आहिनि ذلك مما أوحى إليك ربك من الحكمة ولا تجعل مع الله إلها آخر فتلقى في جهنم ملوما مدحورا ही वही जी उन हिकमत वारियुनि ॻाल्हियुनि मां आहिनि जेकी तुंहिंजे रब तुंहिंजे तरफ़ मोकिलियूं आहिनि ऐं ए ॿुधंदड़ तूं अल्लाह सां ॿियो महबूद न बणाए न त तोखे मलामत कयल मरदूद करे जहन्नम में विधो वेंदो أفأصفاكم ربكم بالبنين واتخذ من الملائكة إناثا إنكم لتقولون قولا عظيما छा तव्हांजे रब तव्हांजे लाइ पुट चूंडे वरिता ऐं पंहिंजे लाइ मलाइकनि मां धीअरूं बणाई बेशक तव्हां तमामु वॾी ॻाल्हि करियो था ولقد صرفنا في هذا القرآن ليذكروا وما يزيدهم إلا نفورا ऐं बेशक असां हिन क़ुर में हर नमूने सां बयानु फरमायो आहे जो उहे सम्झनि ऐं ही सम्झाइण इन्हनि जे परे थियण खे ई वधाए रहियो आहे قل لو كان معه آلهة كما يقولون إذا لابتغوا إلى ذي العرش سبيلا अव्हां फरमायो जीअं काफ़िर चई रहिया आहिनि अहिड़ी तरह जेकॾहिं अल्लाह सां गॾु ॿिया महबूद हुजनि हा तॾहिं त उहे अर्श जे मालिक जी तरफ़ को रस्तो ॻोल्हे लहनि हा سبحانه وتعالى عما يقولون علوا كبيرا उहो ज़ालिमनि जी ॻाल्हि खां पाक ऐं वॾो बुलंद आहे تسبح له السماوات السبع والأرض ومن فيهن وإن من شيء إلا يسبح بحمده ولكن لا تفقهون تسبيحهم إنه كان حليما غفورا सत ई आसमान ऐं ज़मीनूं ऐं जेकी मख़लूक इन जे दरमियान आहे सभु उन जी पाकाई बयानु कनि था ऐं का बि शइ अहिड़ी न आहे जेका उन जे हमद बयानु करण सां गॾु उन जी पाकाई बयानु न कंदी हुजे पर तव्हां माण्हू इन्हनि शयुनि जी तस्बीह खे नथा सम्झो बेशक उहो हिलिम वारो बख़्शण वारो आहे وَإِذَا قَرَأْتَ الْقُرْآنَ جَعَلْنَا بَيْنَكَ وَبَيْنَ الَّذِينَ لَا يُؤْمِنُونَ بِالْآخِرَةِ حِجَابًا مَسْتُورًا ऐं ए महबूब जॾहिं अव्हां क़ुर पढ़ियो त असां अव्हां ते ऐं आख़िरत ते ईमान न आणण वारनि जे दरमियान हिकु लिकियल पर्दो करे छॾियो وَجَعَلْنَا عَلَى قُلُوبِهِمْ أَكِنَّةً أَن يَفْقَهُوهُ وَفِي آذَانِهِمْ وَقْرًا وَإِذَا ذَكَرْتَ رَبَّكَ فِي الْقُرْآنِ وَحْدَهُ وَلَّوْا عَلَى أَدْبَارِهِمْ نُفُورًا ऐं असां इन्हनि जे दिलनि ते पर्दा विझी छॾिया आहिनि त जीअं इहे हिन क़ुर खे न सम्झनि ऐं इन्हनि जे कननि में त्राट विझी छॾियो ऐं जॾहिं अव्हां क़ुर में पंहिंजे अकेले रब जो ज़िक्र कंदा आहियो
त उहे काफ़िर नफ़रत कंदे पुठी ॾेई भॼनि था। نحن أعلم بما يستمعون به إذ يستمعون إليك وإذ هم نجوى إذ يقول الظالمون إن تتبعون إلا رجلا مسحورا असां ख़ूब ॼाणूं था त जॾहिं उहे अव्हां जी तरफ़ कन लॻाए ॿुधनि था त उहे इन्हनि खे छो ॿुधनि था, ऐं जॾहिं उहे पाण में मशवरो कंदा आहिनि, जॾहिं ज़ालिम चवंदा आहिनि तव्हां त सिर्फ़ हिकु अहिड़े मर्द जी पैरवी करे रहिया आहियो जंहिं ते जादू थियल आहे। انظر كيف ضربوا لك الأمثال فضلوا فلا يستطيعون سبيلا ॾिसो इन्हनि अव्हां जे लाइ कहिड़ा मिसाल बयान कया आहिनि, पोइ ही गुमराह थिया, तंहिं करे रस्तो नथा लही सघनि। وقالوا أإذا كنا عظاما ورفاتا أإنا لمبعوثون خلقا جديدا ऐं उन्हनि चयो, छा असां जॾहिं हॾियूं ऐं ज़रा ज़रा थी वेंदासीं पोइ छा सचमुच नवां सवां ठही उथारिया वेंदासीं। قل كونوا حجارة أو حديدا अव्हां फरमायो त भली पत्थर या लोह थी वञो, أو خلقا مما يكبر في صدوركم فسيقولون من يعيدنا قل الذي فطركم أول مرة فسينغضون إليك رؤوسهم ويقولون متى هو قل عسى أن يكون قريبا या ॿी का मखलूक जेका तव्हांजे ख़्याल में वॾी हुजे तॾहिं बि उथारिया वेंदो, सो हाणे चवंदा असांखे वरी केरु पैदा कंदो। अव्हां फरमायो उहो ई जंहिं तव्हांखे पहिरें भेरे पैदा कयो, सो हाणे अव्हां जी तरफ़ ताजुब मां पंहिंजो मथो लोॾे चवंदा ही कॾहिं थींदो। अव्हां फरमायो थी सघे थो त ही वेझो ई हुजे। يوم يدعوكم فتستجيبون بحمده وتظنون إن لبثتم إلا قليلا जंहिं ॾींहुं उहो तव्हांखे सॾींदो त तव्हां उन जी हमद कंदे जवाब ॾींदो ऐं तव्हां सम्झंदो त तव्हां बिल्कुलु थोरो अरसो रहिया आहियो। وقل لعبادي يقولوا التي هي أحسن إن الشيطان ينزغ بينهم إن الشيطان كان للإنسان عدوا مبينا ए महबूब, अवां मुंहिंजे बाननि खे फरमायो त उहे अहिड़ी ॻाल्हि कनि जेका सभ खां चङी हुजे। बेशक शैतान माण्हुनि जे विच में फसाद विझी छॾींदो आहे। बेशक शैतान इंसान जो खुलियल दुश्मन आहे। ربكم أعلم بكم إن يشأ يرحمكم أو إن يشأ يعذبكم وما أرسلناك عليهم وكيلا तव्हांजो रब तव्हांखे खूब ॼाणे थो। उहो जेकॾहिं चाहे त तव्हां ते रहम करे या जेकॾहिं चाहे त तव्हांखे अज़ाब ॾे, ऐं असां अव्हांखे इन्हनि ते वकील बणाए न मोकिलियो। وربك أعلم بمن في السماوات والأرض ولقد فضلنا بعض النبيين على بعض وآتينا داود زبورا ऐं अव्हांजो रब खूब ॼाणे थो जेको आसमाननि ऐं ज़मीन में आहे, ऐं बेशक असां हिकिड़नि नबियुनि खे ॿियनि ते फज़ीलत ॾिनी ऐं असां दाऊद खे ज़बूर अता फरमायो। قل ادعوا الذين زعمتم من دونه فلا يملكون كشف الضر عنكم ولا تحويلا अवां फरमायो पुकारियो उन्हनि खे जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ माबूद समझंदा आहियो,
त इहे तव्हां खां तकलीफ़ टाणण जो अख़्तियार नथा रखनि ऐं न इन खे फेरण जो अख़्तियार रखनि था। أولئك الذين يدعون يبتغون إلى ربهم الوسيلة أيهم أقرب ويرجون رحمته ويخافون عذابه إن عذاب ربك كان محظورا। उहे मक़बूल बाना जिन जी ही काफ़िर इबादत कंदा आहिनि इहे पाण ई पंहिंजे रब जी तरफ़ वसीलो ॻोल्हींदा आहिनि त इन्हनि में केरु घणो मुक़र्रब आहे। उहे अल्लाह जी रहमत जी उमीद रखंदा आहिनि ऐं उन जे अज़ाब खां डिॼंदा आहिनि। बेशक अव्हां जे रब जो अज़ाब डिॼण जी शइ आहे। وإن من قرية إلا نحن مهلكوها قبل يوم القيامة أو معذبوها عذابا شديدا كان ذلك في الكتاب مسطورا। ऐं को बि ॻोठ न आहे पर ही त असां उन खे क़यामत जे ॾींहं खां अॻे तबाह करे छॾींदासीं या उन खे सख़्त अज़ाब ॾींदासीं। ही किताब में लिखियल आहे। وما منعنا أن نرسل بالآيات إلا أن كذب بها الأولون وآتينا ثمود الناقة مبصرة فظلموا بها وما نرسل بالآيات إلا تخويفا। ऐं असांखे निशानियूं मोकिलण खां सिर्फ़ उन शइ रोके रखियो त इन्हनि निशाननि खे अॻियनि माण्हुनि कूड़ो कयो ऐं असां समूद खे ॾाची वाज़े निशानी ॾिनी त इन्हनि उन ते ज़्यादती कई ऐं असां निशानियूं डिॼाइण लाइ मोकिलींदा आहियूं। وإذ قلنا لك إن ربك أحاط بالناس وما جعلنا الرؤيا التي أريناك إلا فتنة للناس والشجرة الملعونة في القرآن ونخوفهم فما يزيدهم إلا طغيانا كبيرا۔ ऐं जॾहिं असां अव्हां खे फरमायो बेशक समूरा माण्हू अव्हां जे रब जे काबू हेठि आहिनि ऐं असां जेको अव्हां खे ॾेखारियो उन खे माण्हुनि जे वास्ते आज़माइश बणाए छॾियो ऐं उन वण खे बि जंहिं ते क़ुर में लानत कई वई आहे ऐं असां उन्हनि खे ड्रेजारींदा आहियूं त ही ड्रेजाइण उन्हनि जी वॾी सरकशी में वधारो करे छॾींदो आहे। وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس قال أأسجد لمن خلقت طينا। ऐं यादि करियो जॾहिं असां मलाइकनि खे हुकुम ॾिनो त आदम खे सजदो कयो पोइ उन्हनि समूरनि सजदो कयो सिवाइ इब्लीस जे। उन चयो छा मां उन खे सजदो कयां जंहिंखे तो मिटी मां बणायो। قال أرأيتك هذا الذي كرمت علي لئن أخرتني إلى يوم القيامة لأحتنكن ذريته إلا قليلا। चवण लॻो भला ॾिस त जंहिंखे तूं मूंखां वधीक इज़त वारो कयो जेकॾहिं तूं मूंखे क़यामत ताईं मोहलत ॾिनी त ज़रूर मां कुझु माण्हुनि खां सवाइ इन जी औलाद खे पीही रखंदुसि। قال اذهب فمن تبعك منهم فإن جهنم جزاؤكم جزاء موفورا। अल्लाह फरमायो परे थी पोइ उन्हनि मां जेको तुंहिंजी पैरवी कंदो त बेशक जहन्नम तव्हां समूरनि जी भरपूर सज़ा आहे।
واستفزز من استطعت منهم بصوتك وأجلب عليهم بخيلك ورجلك وشاركهم في الأموال والأولاد وعدهم وما يعدهم الشيطان إلا غرورا ऐं तूं पंहिंजे आवाज़ जे ज़रिए जंहिंखे वरगलाइण चाहीं थो वरगलाए छॾ ऐं उन्हनि ते पंहिंजनि सवारनि ऐं प्यादनि जे ज़रिए मथनि काह कर ऐं मालनि ऐं औलाद में तूं इन्हनि जो शरीक थी वञ ऐं उन्हनि सां वाइदो कंदो रह ऐं शैतान इन्हनि सां ठगीअ जा ई वाइदा कंदो आहे إن عبادي ليس لك عليهم سلطان وكفى بربك وكيلا बेशक जेके मुंहिंजा बाना आहिनि उन्हनि ते तोखे का ताक़त न आहे ऐं तुंहिंजो रब काफ़ी कारसाज़ आहे ربكم الذي يزجي لكم الفلك في البحر لتبتغوا من فضله إنه كان بكم رحيما तव्हांजो रब उहो आहे जो तव्हांजे लाइ दरिया में बेड़ियूं जारी रखंदो आहे त जीअं तव्हां संदसि फज़ल तलाश करियो बेशक उहो तव्हां ते महिरबान आहे وإذا مسكم الضر في البحر ضل من تدعون إلا إياه فلما نجاكم إلى البر أعرضتم وكان الإنسان كفورا ऐं जॾहिं तव्हांखे दरिया में मुसीबत पहुचंदी आहे त अल्लाह खां सवाइ जिन जी तव्हां इबादत कंदा आहियो उहे समूरा गुम थी वेंदा आहिनि पोइ जॾहिं तव्हांखे ख़ुश्कीअ जी तरफ़ नजात ॾींदो आहे त तव्हां मुंहुं फेरे छॾींदा आहियो ऐं इंसान वॾो नाशुक्रो आहे أفأمنتم أن يخسف بكم جانب البر أو يرسل عليكم حاصبا ثم لا تجدوا لكم وكيلا छा तव्हां हिन ॻाल्हि खां बेखौफ़ थी वियो जो अल्लाह तव्हां सां गॾु ख़ुश्कीअ जो किनारो ज़मीन में लटे छॾे या तव्हां ते पत्थर वसाए पोइ तव्हां पंहिंजे लाइ को बि हिमायती न लहो أم أمنتم أن يعيدكم فيه تارة أخرى فيرسل عليكم قاصفا من الريح فيغرقكم بما كفرتم ثم لا تجدوا لكم علينا به تبيعا या तव्हां हिन ॻाल्हि खां बेखौफ़ थी वियो त उहो तव्हांखे ॿीहर दरिया में वठी वञे पोइ तव्हां ते जहाज़ टोड़ींदड़ तूफ़ान मोकिले त उहो तव्हांखे तव्हांजे कुफुर जे सबबु ॿोड़े छॾे पोइ तव्हां पंहिंजे लाइ को बि अहिड़ो न लहो जेको असां खां को मुतालबो करे सघे ولقد كرمنا بني آدم وحملناهم في البر والبحر ورزقناهم من الطيبات وفضلناهم على كثير ممن خلقنا تفضيلا ऐं बेशक असां औलाद आदम खे इज़त ॾिनी ऐं उन्हनि खे ख़ुश्कीअ ऐं दरियाहनि में सवार कयो ऐं उन्हनि खे पाक शयुनि जी रोज़ी ॾिनी ऐं इन्हनि खे पंहिंजी घणी मख़लूक़ ते तमामु घणी फज़ीलत ॾिनी يوم ندعو كل أناس بإمامهم فمن أوتي كتابه بيمينه فأولئك يقرؤون كتابهم ولا يظلمون فتيلا यादि कयो जंहिं ॾींहुं असां हर जमात खे उन जे इमाम सां गॾु सॾींदासीं त जंहिंखे उन जो अमलनामो सॼे हथ में ॾिनो वेंदो त उहे माण्हू पंहिंजो लिखियो पढ़ंदा ऐं उन्हनि ते हिकु धागे जे बराबरि बि ज़ुल्म न कयो वेंदो وما كان في هذه أعمى فهو في الآخرة أعمى وأضل سبيلا
ऐं जेको हिन हयातीअ में अंधो थींदो उहो आख़िरत में बि अंधो थींदो ऐं उहो अञा वधीक गुमराह थींदो وإن كادوا ليفتنونك عن الذي أوحينا إليك لتفتري علينا غيره وإذا لاتخذوك خليلا ऐं काफ़िर त चाहिनि पिया त अव्हां खे इन वहीअ खां हटाइनि जेका असां अव्हां ॾे मोकिली आहे त जीअं अव्हां असां ॾे वही खां सवाइ ॿी ॻाल्हि मनसूब कयो ऐं उन वक़्तु हू अव्हां खे घाटो दोस्त बणाए छॾीनि ولولا أن ثبتناك لقد كدت تركن إليهم شيئا قليلا ऐं जेकॾहिं असां अव्हां खे साबित कदम न रखूं हा त क़रीब हो जो अव्हां इन्हनि जी तरफ़ थोरो झुकी पओ हा إذا لأذقناك ضعف الحياة وضعف الممات ثم لا تجد لك علينا نصيرا ऐं जेकॾहिं ईअं हुजे हा त असां तोखे दुनिया जी ज़िंदगी में ॿीणी सज़ा ऐं मौत खां पोइ ॿीणी सज़ा जो मज़ो चखायूं हा त तूं असांजे आॾो पंहिंजो को मददगार न लहे हा وإن كادوا ليستفزونك من الأرض ليخرجوك منها وإذا لا يلبثون خلافك إلا قليلا ऐं बेशक क़रीब हो जो अव्हां जा पेर थड़काइनि हा त जीअं अव्हां खे उतां कढी छॾनि ऐं जेकॾहिं ईअं हुजे हा त उहे अव्हां जे पुठियां थोरी ई देर बीहनि हा سنة من قد أرسلنا قبلك من رسلنا ولا تجد لسنتنا تحويلا जी असांजे उन्हनि रसूलनि जो तरीक़ो रहियो जिन खे असां अव्हां खां अॻु में मोकिलियो अवी असांजे कानून में का तब्दीली न ॾिसंदो أقم الصلاة لدلوك الشمس إلى غسق الليل وقرآن الفجر إن قرآن الفجر كان مشهودا नमाज़ काइम रख सिज लहण खां रात जी ऊंधाई ताईं ऐं सुबुह जो क़ुरान बेशक सुबुह जे क़ुरान में मलाइक हाज़िर थींदा आहिनि ومن الليل فتهجد به نافلة لك عسى أن يبعثك ربك مقاما محمودا ऐं रात जे कुझु हिस्से में तहजुद पढ़ ही ख़ासि तुंहिंजे वास्ते ज़्यादा आहे क़रीब आहे त तोखे तुंहिंजो रब अहिड़ी जाइ ते बीहारींदो जिते समूरा तुंहिंजी तारीफ़ कनि وقل رب أدخلني مدخل صدق وأخرجني مخرج صدق واجعل لي من لدنك سلطانا نصيرا ऐं ए महबूब हिन तरह अर्ज़ कर त ए मुंहिंजा रब मूंखे पसंदीदा तरीक़े सां दाख़िल फरमाए ऐं मूंखे पसंदीदा तरीक़े सां कढ ऐं मूंखे पंहिंजे तरफ़ खां मददगार कुव्वत अता कर وقل جاء الحق وزهق الباطل إن الباطل كان زهوقا ऐं अव्हां फरमायो त हक़ आयो ऐं बातिल मिटी वियो बेशक बातिल खे मिटणो ई हो وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين ولا يزيد الظالمين إلا خسارا ऐं असां क़ुरान में उहा शइ नाज़िल कयूं था जेकी ईमान वारनि लाइ शफ़ा ऐं रहमत आहे ऐं इन सां ज़ालिमनि जो नुक़सान ई वधंदो आहे وإذا أنعمنا على الإنسان أعرض ونأى بجانبه وإذا مسه الشر كان يئوسا ऐं जॾहिं असां इंसान ते अहसान कंदा आहियूं त उहो मुंहुं मोड़े छॾींदो आहे
ऐं पंहिंजे तरफ़ खां परे हटी वेंदो आहे ऐं जॾहिं हुनखे बुराई पहुचंदी आहे त ना उम्मीद थी वेंदो आहे قل كل يعمل على شاكلته فربكم أعلم بمن هو أهدى سبيلا अव्हां फरमायो सभु पंहिंजे पंहिंजे अंदाज़ ते कमु कंदा आहिनि त अव्हां जो रब खूब ॼाणे थो त केरु घणी सिधी वाट ते आहे ويسألونك عن الروح قل الروح من أمر ربي وما أوتيتم من العلم إلا قليلا ऐं अव्हां खां रूह जे मुतालिक़ पुछनि था अव्हां फरमायो रूह मुंहिंजे रब जे हुकुम मां हिकु शइ आहे ऐं ए इंसानो तव्हांखे थोरो ई इल्मु ॾिनो वियो ولئن شئنا لنذهبن بالذي أوحينا إليك ثم لا تجد لك به علينا وكيلا ऐं जेकॾहिं असां घुरूं हा त असां जेका अव्हां ॾे वही मोकिलींदा आहियूं उनखे खणी वञूं हा पोइ अव्हां पंहिंजे लाइ असांजे हुज़ूर में को बि वकील न लहो हा إلا رحمة من ربك إن فضله كان عليك كبيرا पर अव्हां जे रब जी रहमत ई आहे बेशक अव्हां जे मथां उन जो वॾो फज़ल आहे قل لئن اجتمعت الإنس والجن على أن يأتوا بمثل هذا القرآن لا يأتون بمثله ولو كان بعضهم لبعض ظهيرا अव्हां फरमायो जेकॾहिं माण्हू ऐं जिन समूरा हिन ॻाल्हि ते मुतफ़िक़ थी वञनि जो हिन क़ुर जे मिसल आणीनि त इन जहिड़ो न आणे सघंदा जेतोणीकि इन्हनि मां हिकिड़ा ॿियनि जा मददगार थियनि ولقد صرفنا للناس في هذا القرآن من كل مثل فأبى أكثر الناس إلا كفورا ऐं बेशक असां माण्हुनि लाइ हिन क़ुर में हर क़िस्म जो मिसाल बार बार बयानु फरमायो आहे पोइ घणनि माण्हुनि नाशुक्री करण खां सवाइ न मञियो وقالوا لن نؤمن لك حتى تفجر لنا من الأرض ينبوعا ऐं उन्हनि चयो असां कॾहिं बि तव्हां ते ईमान न आणींदासीं एसि ताईं जो तूं असांजे लाइ ज़मीन मां को चश्मो वहाए أو تكون لك جنة من نخيل وعنب فتفجر الأنهار خلالها تفجيرا या तुंहिंजे वास्ते खजुनि ऐं अंगूरनि जो को बाग हुजे पोइ तूं हुन जे विच में खूब नहरूं जारी करे छॾे أو تسقط السماء كما زعمت علينا كسفا أو تأتي بالله والملائكة قبيلا या तूं असां ते आसमान टुकड़ा टुकड़ा करे केराए छॾीं जीअं तो चयो आहे या अल्लाह ऐं मलाइकनि खे असांजे साम्हूं वठी अच أو يكون لك بيت من زخرف أو ترقى في السماء ولن نؤمن لرقيك حتى تنزل علينا كتابا نقرأه قل سبحان ربي هل كنت إلا بشرا رسولا या तुंहिंजे लाइ को सोन जो घर हुजे या तूं आसमान ते चढ़ी वञ ऐं असां तुंहिंजे चढ़ी वञण ते बि हरगिज़ ईमान न आणींदासीं जेसि ताईं जो असां ते हिकु किताब न लाहीं जेको असां पढ़ूं अव्हां फरमायो मुंहिंजो रब पाक आहे मां त सिर्फ़ अल्लाह जो मोकिलियल हिकु इंसान आहियां وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى
بشرا رسولا ऐं माण्हुनि खे ईमान आणण खां इन्हनि वटि हिदायत अचण खां पोइ हिन ई ॻाल्हि मना करे रखियो आहे जो उहे चवनि था छा अल्लाह हिकु इंसान खे रसूल बणाए मोकिलियो قل لو كان في الأرض ملائكة يمشون مطمئنين لنزلنا عليهم من السماء ملكا رسولا अवां फरमायो जेकॾहिं ज़मीन में मलाइक हुजनि हा जेकी इत्मीनान सां हलनि फिरनि हा त असां इन्हनि ते आसमान तां कंहिं मलाइक खे ई रसूल बणाए मोकिलियूं हा قل كفى بالله شهيدا بيني وبينكم إنه كان بعباده خبيرا بصيرا अवां फरमायो मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में अल्लाह काफ़ी शाहिद आहे बेशक उहो पंहिंजे बाननि जी ख़बर रखण वारो ॾिसण वारो आहे ومن يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد لهم أولياء من دونه ونحشرهم يوم القيامة على وجوههم عميا وبكما وصما مأواهم جهنم كلما خبت زدناهم سعيرا ऐं अल्लाह जंहिंखे हिदायत ॾे उहो ई हिदायत माण वारो हूंदो आहे ऐं जिन खे उहो गुमराह करे त अव्हां कॾहिं बि इन्हनि जे वास्ते इन खां सवाइ कंहिंखे बि मददगार न लहंदे ऐं असां इन्हनि खे क़यामत जे ॾींहुं संदन मुंहुं भर उथारींदासीं हिन तरह त उहे अंधा ऐं गूंगा ऐं ॿोड़ा हूंदा उन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे जॾहिं बि विसामण लॻंदो त असां उनखे अञा वधीक भड़काईंदासीं ذلك جزاؤهم بأنهم كفروا بآياتنا وقالوا أئذا كنا عظاما ورفاتا أئنا لمبعوثون خلقا جديدا ही इन्हनि जी सज़ा आहे हिन सबब जे करे त इन्हनि असांजे आयतुनि जो इनकार कयो ऐं चवण लॻा छा जॾहिं असां हॾा ऐं ज़रा ज़रा थी वेंदासीं त छा असांखे नए सर बढ़ाए उथारियो वेंदो أولم يروا أن الله الذي خلق السماوات والأرض قادر على أن يخلق مثلهم وجعل لهم أجلا لا ريب فيه فأبى الظالمون إلا كفورا छा इन्हनि न ॾिठो त उहो अल्लाह जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया उहो इन ते क़ादिर आहे त इन्हनि माण्हुनि जियां ॿिया पैदा करे ऐं इन्हनि जे वास्ते हिकु वक़्तु मुक़ररु करे रखियो आहे जंहिं में को शक न आहे सो ज़ालिम नथा मञनि सवाइ नाशुक्री करण जे قل لو أنتم تملكون خزائن رحمة ربي إذا لأمسكتم خشية الإنفاق وكان الإنسان قتورا अवां फरमायो जेकॾहिं तव्हां माण्हू मुंहिंजे रब जी रहमत जे खज़ाननि जा मालिक हुजो हा त ख़र्च थी वञण जे ख़ौफ़ खां तव्हां इन्हनि खे बि बंदि करे रखो हा ऐं इंसान वॾो कंजूस आहे ولقد آتينا موسى 9 آيات بينات فاسأل بني إسرائيل إذ جاءهم فقال له فرعون إني لأظنك يا موسى مسحورا ऐं बेशक असां मूसा खे
नव रोशन निशानियूं ॾिनियूं। सो बनी इसराइल खां पुछ जॾहिं मूसा इन्हनि वटि तशरीफ़ खणी आयो त फिरौन उनखे चयो, ऐ मूसा, बेशक मां त ही ख़्याल कयां थो त तो ते जादू कयल आहे। قال لقد علمت ما أنزل هؤلاء إلا رب السماوات والأرض بصائر وإني لأظنك يا فرعون مثبورا। फरमायाऊं, यकीनन तू खूब ॼाणी थो त हिन निशानियुनि खे नसीहतूं करे आसमाननि ऐं ज़मीन जे रब ई नाज़िल फरमायो आहे। ऐं ए फिरौन, मां ख़्याल कयां थो त तूं ज़रूर तबाह थियण वारो आहीं। فأراد أن يستفزهم من الأرض فأغرقناه ومن معه جميعا। पोइ फिरौन चाहियो त बनी इसराइल खे ज़मीन मां कढी छॾे। पोइ असां उनखे ऐं उन जे साथियुनि खे ॿोड़े छॾियो। وقلنا من بعده لبني إسرائيل اسكنوا الأرض فإذا جاء وعد الآخرة جئنا بكم لفيفا। ऐं उन खां पोइ असां बनी इसराइल खे फरमायो, हिन ज़मीन में रहो, सो जॾहिं आख़िरत जो वाइदो ईंदो त असां तव्हां सभिनी खे गॾे आणींदासीं। وبالحق أنزلناه وبالحق نزل وما أرسلناك إلا مبشرا ونذيرا। ऐं असां क़ुर खे हक़ सां ई लाथो ऐं हक़ सां गॾु ई लथो। ऐं असां तोखे न मोकिलियो पर ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ख़ौफ़ ॿुधाईंदड़ करे। وقرآنا فرقناه لتقرأه على الناس على مكث ونزلناه تنزيلا। ऐं क़ुर खे असां जुदा जुदा करे लाथो त जीअं अवां इन खे माण्हुनि ते आहिस्ते आहिस्ते करे पढ़ो। ऐं असां इन खे थोरो थोरो करे लाथो। قل آمنوا به أو لا تؤمنوا إن الذين أوتوا العلم من قبله إذا يتلى عليهم يخرون للأذقان سجدا। अवां फरमायो, ऐ इंसानो, तव्हां हिन क़ुर ते ईमान आणियो या न आणियो, बेशक जिन माण्हुनि खे हिन खां अॻ में इल्मु ॾिनो वियो, जॾहिं हिननि जे साम्हूं हुन जी तिलावत कई वेंदी आहे त उहे खादीअ भर सजदे में किरी पवंदा आहिनि। ويقولون سبحان ربنا إن كان وعد ربنا لمفعولا। ऐं चवंदा आहिनि त असांजो रब पाक आहे, बेशक असांजे रब जो वाइदो पूरो थियण वारो हो। ويخرون للأذقان يبكون ويزيدهم خشوعا। ऐं उहे रोईंदे खादीअ भर किरंदा आहिनि। ऐं ही क़ुर इन्हनि जे दिलनि जी आजिज़ी खे अञा वधाए छॾींदो आहे। قل ادعوا الله أو ادعوا الرحمن أيما تدعوا فله الأسماء الحسنى ولا تجهر بصلاتك ولا تخافت بها وابتغ بين ذلك سبيلا। अवां फरमायो, अल्लाह चई करे सॼो या रहमान चई करे सॼो, तव्हां जेको चई करे सॼो, समूरा चङा नाला उन्ही जा आहिनि। ऐं पंहिंजी नमाज़ में न आवाज़ खणो बुलंद कयो ऐं न बिल्कुलु हल्को कयो, ऐं ॿिन्ही जे विचां वारो रस्तो तलाश कर। وقل الحمد لله الذي لم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك
ولم يكن له شريك في الملك ولم يكن له ولي من الذل وكبره تكبيرا ऐं अव्हां चओ त समूरियूं तारीफ़ूं अल्लाह जे लाइ जंहिं पंहिंजे लाइ औलाद खे अख़्तियार न फरमायो ऐं बादशाही में को बि संदसि शरीक न आहे ऐं कमज़ोरी जे सबबि उन जो को मददगार न आहे ऐं उन जी चङी तरह वॾाई बयान करियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अंज़ल अला अब्दिहिल किताब वलम यजअल लहू इवजा समूरियूं खूबियूं उन अल्लाह जे लाइ जंहिं पंहिंजे बाने ते किताब लाथो ऐं उन में का टेड़ाइप न रखी। قيما لينذر بأسا شديدا من لدنه ويبشر المؤمنين الذين يعملون الصالحات أن لهم أجرا حسنا माण्हुनि जी मसलहतुनि खे क़ाइम रखण वारो निहायत अदल वारो किताब आहे त जीअं अल्लाह जे तरफ़ां सख़्त अज़ाब खां ड्रेजारे ऐं चङा अमल करण वारनि मोमिननि खे ख़ुशख़बरी ॾे त इन्हनि जे वास्ते भलो सवाब आहे। माकिसीन फीहि अबदा जंहिं में हमेशा रहंदा। वयुंज़िर الذين قالوا اتخذ الله वलदा ऐं उन्हनि माण्हुनि खे ड्रेजारे जेकी चवंदा आहिनि त अल्लाह पंहिंजे लाइ को औलाद बणायो आहे। मा लहुम बिही मिन इल्मिन वला लिआबाइहिम कबरत कलिमतन तख़रुज मिन अफ़वाहिहिम इन यक़ूलून इल्ला कज़िबा हिन बारे में न उहे कुझु इल्म रखनि था ऐं न उन्हनि जा पीउ ॾाॾा केॾी न वॾी ॻाल्हि आहे जेका इन्हनि जे वाता निकिरे थी। इहे निजो कूड़ ॻाल्हाए रहिया आहिनि। فلعلك باخع نفسك على آثارهم إن لم يؤمنوا بهذا الحديث أسفا जेकॾहिं इहे इन ॻाल्हि ते ईमान न आणनि त थी सघे थो त अव्हां इन्हनि जे पुठियां ग़म जे करे पंहिंजी जान खे ख़तम करे छॾियो। إنا جعلنا ما على الأرض زينة لها لنبلوهم أيهم أحسن عملا बेशक असां ज़मीन ते मौजूद शयुनि खे ज़मीन जे वास्ते सींगारियो त जीअं असां इन्हनि खे आज़मायूं त इन्हनि में अमल जे एतबार सां केरु चङो आहे। وإنا لجاعلون ما عليها صعيدا جرزا ऐं बेशक जेकी कुझु ज़मीन ते आहे असां उन खे साफ़ मैदान करे छॾींदासूं। أم حسبت أن أصحاب الكهف والرقيم كانوا من آياتنا عجبا छा अव्हां खे ख़बर आहे त गार ऐं झंग जे किनारे वारा उहे असांजे निशाननि मां हिकु अजीब निशानी हुआ। إذ أوى الفتية إلى الكهف فقالوا ربنا آتنا من لدنك رحمة وهيئ لنا من أمرنا رشدا जॾहिं उन्हनि नौजवाननि हिकु गार में पनाह वरिती पोइ चवण लॻा ए असांजा रब असांखे पाण वटां रहमत अता कर ऐं असांजे लाइ असांजे मामले में हिदायत जा सबब तयार कर। فضربنا على آذانهم في الكهف سنين عددا पोइ असां हुन गार में उन्हनि जे कननि ते केतिरा साल पर्दा विझी छॾिया। ثم
بعثناهم لنعلم أي الحزبين أحصى لما لبثوا أمدا पोइ असां उन्हनि खे जाॻायो त जीअं ॾिसूं त ॿिनि टोलनि मां कहिड़ो इन्हनि जे रहण जी मुदत वधीक सही ॿुधाए थो نحن نقص عليك نبأهم بالحق إنهم فتية آمنوا بربهم وزدناهم هدى असां तुंहिंजे अॻियां इन्हनि जो सही सही हाल बयान करियूं था बेशक उहे कुझु जवान हुआ जिन पंहिंजे रब ते ईमान आंदो ऐं असां उन्हनि खे वधीक हिदायत ॾिनी وربطنا على قلوبهم إذ قاموا فقالوا ربنا رب السماوات والأرض لن ندعو من دونه إلها لقد قلنا إذا شططا ऐं असां उन्हनि जे दिलनि खे कुवत अता फरमाई जॾहिं उहे बीही रहिया त चवण लॻा असांजो रब उहो आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो रब आहे असां उन खां सवाइ कंहिं बि महबूद जी हरगिज़ इबादत न कंदासीं जेकॾहिं असां ईअं कयूं त उन वक़्तु असां ज़रूर हद खां वधंदड़ ॻाल्हि चवण वारा हूंदासूं قوم اتخذوا من دونه آلهة لولا يأتون عليهم بسلطان بين فمن أظلم ممن افترى على الله كذبا ही असांजी क़ौम आहे जिन अल्लाह खां सवाइ ॿिया महबूद बणाए रखिया आहिनि इहे इन्हनि ते को रोशन दलील छो नथा आणनि पोइ इन खां वधीक ज़ालिम केर जेको अल्लाह ते कूड़ ठाहे وَإِذِ اعْتَزَلْتُمُوهُمْ وَمَا يَعْبُدُونَ إِلَّا اللَّهَ فَأْوُوا إِلَى الْكَهْفِ يَنشُرْ لَكُمْ رَبُّكُمْ من رحمته ويهيئ لكم من أمركم مرفقا ऐं पाण में चयाऊं जॾहिं तव्हां इन्हनि माण्हुनि खां ऐं अल्लाह खां सवाइ जिन जी ही इबादत कनि था इन्हनि खां जुदा थी वञो त गार में पनाह वठो तव्हांजो रब तव्हांजे लाइ पंहिंजी रहमत पखेड़ींदो ऐं तव्हांजे कम में तव्हांजे लाइ आसानी जो सामान बणाईंदो وترى الشمس إذا طلعت تزاور عن كهفهم ذات اليمين وإذا غربت تقرضهم ذات الشمال وهم في فجوة منه ذلك من آيات الله من يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد له وليا مرشدا ऐं ए महबूब अवां सिज खे ॾिसंदो त जॾहिं निकिरंदो आहे त उन्हनि जी गार खां सॼे तरफ़ लड़ी हलियो वञे थो ऐं जॾहिं लहे थो त इन्हनि खां खाॿे तरफ़ पासो वठी वञे थो जॾहिं त उहे इन गार जी खुलियल मैदान में आहिनि ही अल्लाह जी निशानियुनि मां आहे जंहिंखे अल्लाह हिदायत ॾींदो आहे त उहो ई राह ते आहे ऐं जंहिंखे हू गुमराह करे त कॾहिं बि उन जो को हिमायती राह ॾिसंदड़ न लहंदे وتحسبهم أيقاظا وهم رقود ونقلبهم ذات اليمين وذات الشمال وكلبهم باسط ذراعيه بالوصيد لو اطلعت عليهم لوليت منهم فرارا ولملئت منهم رعبا ऐं अवां इन्हनि खे जाॻंदो सम्झंदो जॾहिं त उहे सुतल आहिनि ऐं असां साॼे खाॿे इन्हनि जा पासा मटाईंदा रहंदा आहियूं ऐं इन्हनि जो कुतो
गार जे चाठ ते पंहिंजूं कारायूं डिघियूं कयूं पियो आहे। ए ॿुधंदड़, जेकॾहिं तूं इन्हनि खे झाती पाए निहारे त इन्हनि खां पुठी फेरे भॼी वञे ऐं इन्हनि जी हेबत खां भरिजी वञे। وكذلك بعثناهم ليتساءلوا بينهم قال قائل منهم كم لبثتم قالوا لبثنا يوما أو بعض يوم قالوا ربكم أعلم بما لبثتم فابعثوا أحدكم بورقكم هذه إلى المدينة فلينظر أيها أزكى طعاما فليأتكم برزق منه وليتلطف ولا يشعرن بكم أحدا। ऐं असां ईअं ई इन्हनि खे उथारियो त जीअं पाण में हिक ॿिए खां अहवाल पुछनि। उन्हनि मां हिकिड़े चवण वारे चयो, तव्हां हिते घणी देर रहियो? किन माण्हुनि चयो त असां हिकु ॾींहुं रहियासीं या हिक ॾींहं खां कुझु घटि। ॿियनि चयो, तव्हांजो रब खूब ॼाणे थो जेतिरो तव्हां रहिया आहियो। पोइ पाण मां हिकिड़े खे ही चांदी ॾेई शहर ॾे मोकिलियो, पोइ उहो ॾिसे त उते कहिड़ो खाधो वधीक सुठो आहे। पोइ तव्हां वटि उन ई मां को खाधो वठी अचे ऐं उन खे घुर्जे त नरमीअ खां कम वठे ऐं हरगिज़ कंहिंखे तव्हांजी ख़बर न ॾे। إنهم إن يظهروا عليكم يرجموكم أو يعيدوكم في ملتهم ولن تفلحوا إذا أبدا। बेशक जेकॾहिं उन्हनि तव्हांखे सुञातो त तव्हांखे पथर हणंदा या तव्हांखे पंहिंजे दीन में फेराए छॾींदा, ऐं जेकॾहिं ईअं थियो त पोइ तव्हां कॾहिं बि कामयाबी न माणींदो। وكذلك أعثرنا عليهم ليعلموا أن وعد الله حق وأن الساعة لا ريب فيها إذ يتنازعون بينهم أمرهم فقالوا ابنوا عليهم بنيانا ربهم أعلم بهم قال الذين غلبوا على أمرهم لنتخذن عليهم مسجدا। ऐं अहिड़ी तरह असां उन्हनि खे आगाह करे छॾियो त जीअं माण्हू ॼाणनि त अल्लाह जो वाइदो सचो आहे ऐं ही त क़यामत में को शक न आहे। जॾहिं उतां जा माण्हू इन्हनि जे मामले में हिक ॿिए सां झगड़ो करण लॻा, सो चवण लॻा, इन्हनि जी गार ते का जाइ ठाहियो। उन्हनि जो रब इन्हनि खे खूब ॼाणे थो। जेके माण्हू पंहिंजे इन कम में ग़ालिब रहिया, उन्हनि चयो, असां ज़रूर इन्हनि जे वेझो हिकु मस्जिद ठाहींदासीं। سيقولون ثلاثة رابعهم كلبهم ويقولون خمسة سادسهم كلبهم رجما بالغيب ويقولون سبعة وثامنهم كلبهم قل ربي أعلم بعدتهم ما يعلمهم إلا قليل فلا تمار فيهم إلا مراء ظاهرا ولا تستفت فيهم منهم أحدا۔ हाणे माण्हू चवंदा त इहे टे आहिनि, जॾहिं त चोथों इन्हनि जो कुतो आहे, ऐं कुझु चवंदा इहे 5 आहिनि ऐं छहों इन्हनि जो कुतो आहे। ही सभु अणॾिठे धुका आहिनि। ऐं कुझु चवंदा इहे 7 आहिनि ऐं 8हों इन्हनि जो कुतो आहे। अव्हां फरमायो
मुंहिंजो रब इन्हनि जी तादाद खूब ॼाणे थो। इन्हनि खे तमामु घटि माण्हू ॼाणनि था, पोइ इन्हनि जे बारे में बहस न कर, पर एतिरो ई जेतिरो ज़ाहिर थी चुको आहे। ऐं इन्हनि जे बारे में इन्हनि मां कंहिंखां कुझु न पुछ। ولا تقولن لشيء إني فاعل ذلك غدا ऐं कॾहिं बि कंहिं शइ जे बारे में न चइजां त मां सुभाणे ही करण वारो आहियां, إلا أن يشاء الله واذكر ربك إذا نسيت وقل عسى أن يهديني ربي لأقرب من هذا رشدا। पर ही जो अल्लाह चाहे, ऐं जॾहिं तूं विसारे वेहीं त पंहिंजे रब खे यादि कर, ऐं हीअं चओ त क़रीब आहे जो मुंहिंजो रब मूंखे हिन वाक़े खां वधीक वेझो हिदायत जो को रस्तो ॾेखारे। ولبثوا في كهفهم 300 سنين وازدادوا 9 ऐं इहे पंहिंजे गार में 300 साल रहिया ऐं 9 साल वधीक। قل الله أعلم بما لبثوا له غيب السماوات والأرض أبصر به وأسمع ما لهم من دونه من ولي ولا يشرك في حكمه أحدا। अवां फरमायो अल्लाह खूब ॼाणे थो इहे जेतिरो तरसिया। आसमाननि ऐं ज़मीन जा सभु ग़ैब उन जे लाइ आहिनि। उहो कहिड़ो न ॾिसण वारो ऐं ॿुधण वारो आहे। इन खां सवाइ उन्हनि जो को बि वाली न आहे, ऐं उहो पंहिंजे हुकुम में कंहिंखे बि शरीक नाहे कंदो। وَاتْلُ مَا أُوحِيَ إِلَيْكَ مِنْ كِتَابِ رَبِّكَ لَا مُبَدِّلَ لِكَلِمَاتِهِ وَلَنْ تَجِدَ مِنْ دُونِهِ مُلْتَحَدًا। ऐं पंहिंजे रब जे किताब मां इन वही जी तिलावत कर जेका तोॾे मोकिली वई आहे। उन जे कलमनि में को बि मिटाइण वारो न आहे, ऐं तूं हरगिज़ इन खां सवाइ का पनाह न लहंदे। واصبر نفسك مع الذين يدعون ربهم بالغداة والعشي يريدون وجهه ولا تعد عيناك عنهم تريد زينة الحياة الدنيا ولا تطع من أغفلنا قلبه عن ذكرنا واتبع هواه وكان أمره فرطا। ऐं पंहिंजे पाण खे उन्हनि माण्हुनि सां मानूस रख जेकी सुबुह ऐं शाम पंहिंजे रब खे सॾींदा आहिनि, उन जी रिज़ा घुरंदा आहिनि। ऐं तुंहिंजूं अखियूं इन्हनि खे छॾे ॿियनि ते न पवनि, दुनिया जी ज़िंदगी जो सींगार घुरंदे, ऐं उन जी ॻाल्हि न मञ जंहिंजे दिलि असां पंहिंजी याद खां गाफ़िल करे छॾी, ऐं उहो पंहिंजी ख्वाहिश जे पोयां हलियो, ऐं उन जो कमु हद खां लंघी वियो। وقل الحق من ربكم فمن شاء فليؤمن ومن شاء فليكفر إنا أعتدنا للظالمين نارا أحاط بهم سرادقها وإن يستغيثوا يغاثوا بماء كالمهل يشوي الوجوه بئس الشراب وساءت مرتفقا۔ ऐं अवां फरमायो हक़ अवां जे रब जे तरफ़ खां आहे, पोइ जंहिंखे वणे ईमान आणे ऐं जंहिंखे वणे कुफ्र करे। बेशक असां ज़ालिमनि लाइ उहा बाहि तयार करे रखी आहे जंहिंजूं भितियूं इन्हनि खे घेरे में वठंदियूं, ऐं जेकॾहिं उहे पाणीअ लाइ फरियाद कनि त उन्हनि जी फरियाद रसी उन पाणीअ सां पूरी कई वेंदी,
जेको पिघारियल ट्रामे वांगुरु हूंदो, जेको इन्हनि जे मुंहं खे भुञी छॾींदो। कहिड़ो न बुरो पीअण ऐं दोज़ख कहिड़ी न बुरी जाइ आहे रहण जी। إن الذين آمنوا وعملوا الصالحات إنا لا نضيع أجر من أحسن عملا। बेशक जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं चङा कम कयाऊं, असां इन्हनि जो अजर ज़ाया न कंदासीं जेकी चङा कम करण वारा आहिनि। أولئك لهم جنات عدن تجري من تحتهم الأنهار يحلون فيها من أساور من ذهب ويلبسون ثيابا خضرا من سندس واستبرق متكئين فيها على الأرائك نعم الثواب وحسنت مرتفقا। इन्हनि जे वास्ते हमेशा जा बाग आहिनि, इन्हनि जे हेठां नहरूं वहनि थियूं। इन्हनि खे उन बागनि में सोन जा कंगण पाराया वेंदा ऐं उहे साए रंग जे सन्हे रेशम ऐं थुल्हे पट जा कपिड़ा पाईंदा। उते तख़्तनि ते टेक लॻाईंदड़ हूंदा। ही कहिड़ो न चङो सवाब आहे ऐं जन्नत कहिड़ी न सुठी आराम जी जाइ आहे। واضرب لهم مثل الرجلين جعلنا لأحدهما جنتين من أعناب وحففناهما بنخل وجعلنا بينهما زرعا। ऐं उन्हनि जे अॻियां ॿिनि मर्दनि जो हाल बयान कर जो उन्हनि मां हिकिड़े खे असां अंगूरनि जा ॿ बाग ॾिना ऐं उन्हनि ॿिन्ही बागनि खे खजुनि सां ढकियोसीं ऐं उन्हनि जे विच में पोख बि रखी। كلتا الجنتين آتت أكلها ولم تظلم منه شيئا وفجرنا خلالهما نهرا। ॿिन्ही बागनि पंहिंजो पंहिंजो मेवो आंदो ऐं उन में का बि घटिताई न थी ऐं ॿिन्ही जे विच में असां हिकु नहर वहाई। وكان له ثمر فقال لصاحبه وهو يحاوره أنا أكثر منك مالا وأعز نفرا। ऐं उन शख़्स वटि मेवा हुआ त उन पंहिंजे साथीअ खे चयो ऐं उहो इन सां वॾाई ऐं तकबुर सां ॻाल्हाईंदो रहंदो हो। उन खे चयाईं मां तोखां वधीक मालदार आहियां ऐं माण्हुनि जे एतबार सां बि घणो ताक़तवर आहियां। ودخل جنته وهو ظالم لنفسه قال ما أظن أن تبيد هذه أبدا। ऐं उहो पंहिंजे बागनि में वियो ऐं पंहिंजी जान ते ज़ुल्म करण वारो हो। चवण लॻो मां गुमान नथो कयां त ही बाग कॾहिं ख़त्म थींदो। وما أظن الساعة قائمة ولئن رددت إلى ربي لأجدن خيرا منها منقلبا। ऐं मां गुमान नथो करियां त क़यामत क़ाइम थियण वारी आहे ऐं जेकॾहिं मूंखे मुंहिंजे रब जे तरफ़ां मोटाए बि वियो त ज़रूर हिन बाग खां बहितर मोटण जी जाइ माणींदुसि। قال له صاحبه وهو يحاوره أكفرت بالذي خلقك من تراب ثم من نطفة ثم سواك رجلا। उन जे साथीअ उन जी वॾाई ऐं तकबुर जे ॻाल्हियुनि जो जवाब ॾींदे चयो छा तूं उन जो इनकार थो करीं जंहिं तोखे मिटीअ मां बणायो पोइ नुतफ़े मां पोइ तोखे ठीक मर्द कयाई
पर मां त इहो ई थो चवां لكن هو الله ربي ولا أشرك بربي أحدا उहो अल्लाह ई मुंहिंजो रब आहे ऐं मां कंहिंखे बि पंहिंजे रब जो शरीक नथो करियां ولولا إذ دخلت جنتك قلت ما شاء الله لا قوة إلا بالله إن ترني أنا أقل منك مالا وولدا ऐं ईअं छो न थियो त जॾहिं तूं बाग़ में वहीं त चई हा ही सभु उहो आहे जेको अल्लाह घुरियो सॼी ताक़त अल्लाह जी मदद सां ई आहे जेकॾहिं तूं मूंखे पंहिंजे मुक़ाबले में माल ऐं औलाद में घटि ॾिसी रहियो आहीं فعسى ربي أن يؤتيني خيرا من جنتك ويرسل عليها حسبانا من السماء فتصبح صعيدا زلقا त क़रीब आहे जो मुंहिंजो रब मूंखे तुंहिंजे बाग़ खां सुठो ॾे ऐं तुंहिंजे बाग़ ते आसमान खां खिवण केराए त इहो पट थी साफ़ मैदान थी वञे أو يصبح ماؤها غورا فلن تستطيع له طلبا या इन बाग़ जो पाणी ज़मीन में तमामु हेठि लही वञे पोइ तूं उनखे हरगिज़ तलाश न करे सघीं وأحيط بثمره فأصبح يقلب كفيه على ما أنفق فيها وهي خاوية على عروشها ويقول يا ليتني لم أشرك بربي أحدا ऐं इन जा मेवा चट कया विया त उहो इन ख़र्चनि ते पंहिंजा हथ मलींदो रहिजी वियो जेकी उन बाग़ में ख़र्च कयो हुआईं ऐं उहो बाग़ पंहिंजे शितियुनि भर ऊंधे मुंहुं किरियल हो ऐं उहो मालिक चए पियो ए काश मूं पंहिंजे रब सां कंहिंखे शरीक न कयो हुजे हा ولم تكن له فئة ينصرونه من دون الله وما كان منتصرا ऐं उन वटि का जमात न हुई जेका अल्लाह जे अॻियां इन जी मदद करे हा ऐं न ई इहो पाण बदिलो वठण जे क़ाबिल हो هنالك الولاية لله الحق هو خير ثوابا وخير عقبا हितां पतो पियो त समूरो अख़्तियार अल्लाह सचे जे ई लाइ आहे उहो सभ खां बहितर सवाब ॾियण वारो ऐं सभ खां भलो अंजाम अता करण वारो आहे واضرب لهم مثل الحياة الدنيا كماء أنزلناه من السماء فاختلط به نبات الأرض فأصبح هشيما تذروه الرياح وكان الله على كل شيء مقتدرا ऐं इन्हनि जे अॻियां बयान कर त दुनिया जी ज़िंदगी जो मिसाल अहिड़ो आहे जीअं हिकु पाणी हुजे जंहिंखे असां आसमान तां लाथो त उन जे सबबु ज़मीन जी सावक घाटी थी निकिती पोइ उहो सुकल गाह थी वियो जंहिंखे हवाऊं उॾाईंदियूं फिरनि थियूं ऐं अल्लाह हर शइ ते कुदरत रखण वारो आहे المال والبنون زينة الحياة الدنيا والباقيات الصالحات خير عند ربك ثوابا وخير أملا माल ऐं पुट ही दुनिया जी ज़िंदगी जो सींगार आहिनि ऐं बाक़ी रहंदड़ चङियूं ॻाल्हियूं तुंहिंजे रब वटि सवाब जे एतबार सां घणो बहितर ऐं उमीद जे एतबार सां घणियूं चङियूं आहिनि
ويوم نسير الجبال وترى الأرض بارزة وحشرناهم فلم نغادر منهم أحدا ऐं यादि करियो जंहिं ॾींहुं असां जबलनि खे हलाईंदासीं ऐं अवां ज़मीन खे साफ़ खुलियल ॾिसंदो जंहिं ते जबल वग़ैरह कुझु बि न हूंदा ऐं असां माण्हुनि खे उथारींदासीं पोइ उन्हनि मां कंहिंखे बि बाक़ी न छॾींदासीं وعرضوا على ربك صفا لقد جئتمونا كما خلقناكم أول مرة بل زعمتم أن لن نجعل لكم موعدا ऐं समूरा तुंहिंजे रब जी बारगाह में सफ़ूं ॿधी पेश कया वेंदा बेशक तव्हां असां वटि ईअं ई आया हो जीअं असां तव्हां खे पहिरें भेरे पैदा कयो हो बल्कि तव्हांजो गुमान हो त असां तव्हां जे लाइ को वाइदे जो वक़्तु कॾहिं बि न रखंदासीं ووضع الكتاب فترى المجرمين مشفقين مما فيه ويقولون يا ويلتنا ما لهذا الكتاب لا يغادر صغيرة ولا كبيرة إلا أحصاها ووجدوا ما عملوا حاضرا ولا يظلم ربك أحدا ऐं अमाल नामो रखियो वेंदो पोइ अव्हां मुजरिमनि खे ॾिसंदो त उन में जेको लिखियल हूंदो उन खां डिॼी रहिया हूंदा ऐं चवंदा हाय असांजी बर्बादी हिन अमाल नामे खे छा थियो आहे जो इन हर नंढे ऐं वॾे गुनाह खे शुमार करे वरितो आहे ऐं माण्हू पंहिंजा समूरा अमल पंहिंजे अॻियां ॾिसंदा ऐं तुंहिंजो रब कंहिं ते ज़ुल्म न कंदो وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس كان من الجن ففسق عن أمر ربه أفتتخذونه وذريته أولياء من دوني وهم لكم عدو بئس للظالمين بدلا ऐं यादि कयो जॾहिं असां मलाइकनि खे फरमायो आदम खे सजदो करियो पोइ समूरनि सजदो कयो सिवाइ इब्लीस जे उहो जिन्ननि मां हो त उहो पंहिंजे रब जे हुकुम खां निकिरी वियो सो ए इंसानो छा तव्हां उन खे ऐं उन जी औलाद खे मूंखां सिवाइ दोस्त बणायो था जॾहिं त इहे तव्हांजा दुश्मन आहिनि ज़ालिमनि जे लाइ कहिड़ो न बुरो बदिलो आहे ما أشهدتهم خلق السماوات والأرض ولا خلق أنفسهم وما كنت متخذ المضلين عضدا न मूं आसमाननि ऐं ज़मीन जे ठाहिण वक़्तु इन्हनि खे साम्हूं विहारियो हो ऐं न पाण इन्हनि खे पैदा करण वक़्तु ऐं न मां गुमराह करण वारनि खे मददगार बणाइण वारो आहियां ويوم يقول نادوا شركائي الذين زعمتم فدعوهم فلم يستجيبوا لهم وجعلنا بينهم موبقا ऐं यादि करियो जंहिं ॾींहुं अल्लाह फरमाईंदो मुंहिंजे उन्हनि शरीकनि खे सॾियो जिन खे तव्हां मुंहिंजो शरीक गुमान कंदा हुआ पोइ उहे हिननि खे सॾींदा त उहे शरीक हिननि खे जवाब न ॾींदा ऐं असां हिननि जे विच में हिकु हलाकत जो मैदान ठाहे छॾींदासीं ورأى المجرمون النار فظنوا أنهم مواقعوها ولم يجدوا عنها مصرفا ऐं दोहारी दोज़ख खे ॾिसंदा पोइ यकीन कंदा त इहे हिन में किरण वारा आहिनि ऐं इन खां फिरण जी का बि जाइ न लहंदा ولقد صرفنا في هذا القرآن للناس من كل مثل وكان الإنسان أكثر شيء جدلا ऐं बेशक
असां माण्हुनि जे लाइ हिन क़ुरान में हर क़िस्म जा मिसाल हर तरह बयान फरमाया ऐं इंसान हर शइ खां वधीक झगड़ालू आहे। وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى ويستغفروا ربهم إلا أن تأتيهم سنة الأولين أو يأتيهم العذاب قبلا ऐं जॾहिं माण्हुनि वटि हिदायत अची वई पोइ इन्हनि खे ईमान आणण ऐं पंहिंजे रब खां माफ़ी घुरण खां कहिड़ी शइ रोकियो सवाइ इन जे जो उन्हनि ते बि अॻियनि माण्हुनि जो तरीक़ो अची वञे या इन्हनि ते तरह तरह जो अज़ाब अची वञे। وما نرسل المرسلين إلا مبشرين ومنذرين ويجادل الذين كفروا بالباطل ليدحضوا به الحق واتخذوا آياتي وما أنذروا هزوا ऐं असां रसूलनि खे ख़ुशख़बरी ॾियण वारा ऐं ख़ौफ़ जूं ख़बरूं ॿुधाइण वारा बणाए करे ई मोकिलींदा आहियूं ऐं काफ़िर कूड़ियुनि ॻाल्हियुनि जे ज़रिए झगड़ो कंदा आहिनि त जीअं इन जे ज़रिए सां हक़ ॻाल्हि खे मिटाइनि ऐं इन्हनि मुंहं जे निशाननि खे ऐं जिन खां इन्हनि खे ड्रेजारियो वेंदो हू इन खे मज़ाक बणाए छॾियो। ومن أظلم ممن ذكر بآيات ربه فأعرض عنها ونسي ما قدمت يداه إنا جعلنا على قلوبهم أكنة أن يفقهوه وفي آذانهم وقرا وإن تدعهم إلى الهدى فلن يهتدوا إذا أبدا ऐं इन खां वधीक ज़ालिम केर जंहिंखे संदसि रब जी आयतुनि जे ज़रिए नसीहत कई वञे त उहो इन खां मुंहुं मोड़े बीहे ऐं इन अमलनि खे विसारे वेहे जेकी इन जे हथनि अॻिते मोकिलिया आहिनि। बेशक असां इन्हनि जे दिलनि ते पर्दा विझी छॾिया आहिनि क़ुरान जे सम्झण खां ऐं इन्हनि जे कननि में ॿोड़ाइप रखी छॾी ऐं जेकॾहिं अवां इन्हनि खे हिदायत जी तरफ़ सॾियईं तॾहिं बि इहे कॾहिं बि सिधी राह न लहंदा। وربك الغفور ذو الرحمة لو يؤاخذهم بما كسبوا لعجل لهم العذاب بل لهم موعد لن يجدوا من دونه موئلا ऐं अवां जो रब वॾो बख़्शण वारो रहमत वारो आहे। जेकॾहिं उहो माण्हुनि खे संदन करतूतनि ते पकड़े हा त जल्द इन्हनि ते अज़ाब मोकिले हा बल्कि इन्हनि जे लाइ वादे जो हिकु वक़्तु आहे जंहिं जे अॻियां का बि पनाह न लहंदा। وتلك القرى أهلكناهم لما ظلموا وجعلنا لمهلكهم موعدا ऐं ही ॻोठ असां तबाह करे छॾिया जॾहिं इन्हनि ज़ुल्म कयो ऐं असां इन्हनि जी बर्बादी जे लाइ हिकु वाइदो करे रखियो आहे। وإذ قال موسى لفتاه لا أبرح حتى أبلغ مجمع البحرين أو أمضي حقبا ऐं यादि करियो जॾहिं मूसा पंहिंजे ख़ादिम खे चयो मां मुसलसल सफ़र कंदो रहंदुसि जेसि ताईं ॿिनि समुंडनि जी मिलण जी जाइ न पहुची वञा या वरियनि ताईं हलंदो रहंदुसि। فلما بلغا مجمع بينهما نسيا حوتهما فاتخذ سبيله في البحر سربا पोइ जॾहिं इहे ॿई ॿिनि समुंडनि जे गॾिजण जी जाइ ते पहुता तॾहिं पंहिंजी मछी विसारे वेठा ऐं उन मछीअ समुंड में सिरंग वांगुरु पंहिंजो रस्तो बणाए वरितो। فلما جاوزا قال لفتاه آتنا غداءنا
لقد لقينا من سفرنا هذا نصبا पोइ जॾहिं उहे उतां गुज़री विया त मूसा पंहिंजे ख़ादिम खे चयो असांजे सुबुह जो खाधो आण बेशक असांखे पंहिंजे हिन सफ़र में वॾी तकलीफ़ ॾिसणी पई आहे قال أرأيت إذ أوينا إلى الصخرة فإني نسيت الحوت وما أنسانيه إلا الشيطان أن أذكره واتخذ سبيله في البحر عجبا ख़ादिम अर्ज़ कयो ॿुधो त जॾहिं असां हिन टकरीअ वटि आराम जे लाइ तरसिया हुआसीं त बेशक मूंखां मछीअ जे बारे में ॿुधाइण विसरी वियो हो ऐं मूंखे शैतान ई इन जो ज़िक्र करण खां विसारियो ऐं थियो ईअं जो मछीअ समुंड में पंहिंजो रस्तो वॾो अजीब ठाहियो قال ذلك ما كنا نبغي فارتدا على آثارهما قصصا मूसा फरमायो इहो ई त असां चाहियूं पिया पोइ इहे ॿई पंहिंजे पेरनि जा निशान ॾिसंदे वापसि मोटिया فوجدا عبدا من عبادنا آتيناه رحمة من عندنا وعلمناه من لدنا علما पोइ उन्हनि असांजे बाननि मां हिकु बानो ॾिठाऊं जंहिंखे असां पंहिंजे तरफ़ां ख़ासि रहमत ॾिनी हुई ऐं उनखे पंहिंजो इल्म लदुनी अता कयो قال له موسى هل أتبعك على أن تعلمني مما علمت رشدا मूसा उनखे चयो छा हिन शर्त ते मां तव्हां सां गॾु रहां जो तव्हां मूंखे इहा दुरुस्त ॻाल्हि सेखारियो जेका तव्हांखे सेखारी वई आहे قال إنك لن تستطيع معي صبرا जवाब ॾिनाई बेशक तूं मूंसां हरगिज़ रही न सघंदे وكيف تصبر على ما لم تحط به خبرا ऐं तूं इन ॻाल्हि ते कीअं सब्र कंदे जंहिंखे तुंहिंजो इल्मु शामिल न आहे قال ستجدني إن شاء الله صابرا ولا أعصي لك أمرا मूसा चयो जेकॾहिं अल्लाह चाहींदो त इजो तूं मूंखे सब्र करण वारो लहंदे ऐं मां तुंहिंजे कंहिं हुकुम जे ख़िलाफ़ न कंदुसि قال فإن اتبعتني فلا تسألني عن شيء حتى أحدث لك منه ذكرا चयाई पोइ जेकॾहिं तोखे मूंसां रहणो आहे त मूंखां कंहिं शइ जे बारे में सुवाल न कजां जेसि ताईं मां पाण तुंहिंजे साम्हूं बयान न करियां فانطلقا حتى إذا ركبا في السفينة خرقها قال أخرقتها لتغرق أهلها لقد جئت شيئا إمرا पोइ इहे ॿई हलिया एसि ताईं जो जॾहिं ॿेड़ीअ में सवार थिया त उन ॿेड़ीअ खे चीरे छॾियो मूसा चयो छा तो इनखे हिन लाइ चीरे छॾियो त जीअं ॿेड़ी वारनि खे ॿोड़े छॾी बेशक इहो तो वॾो ख़राब कमु कयो قال ألم أقل إنك لن تستطيع معي صبرا चयाई छा मां न चयो हो त तूं मूंसां हरगिज़ न रही सघंदे قال لا تؤاخذني بما نسيت ولا ترهقني من أمري عسرا मूसा चयो मुंहिंजी वेसर थी मुंहिंजी पकड़ न कर ऐं मुंहिंजे कम में मूंसां ॾुखियाई न कर فانطلقا حتى إذا لقيا غلاما فقتله قال أقتلت نفسا زكية بغير نفس لقد جئت شيئا نكرا पोइ ॿई हलिया एसि ताईं जो जॾहिं उन्हनि खे हिकु छोकिरो मिलियो त उन हिन खे क़तल करे छॾियो
मूसा चयो, छा तो हिकु पाक साह खे बग़ैर कंहिं साह जे बदिले क़तल करे छॾियो? बेशक तो वॾो नापसंद कमु कयो।